बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं अहमद फवाद और आप देखते हैं मुझे मेरे यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर। नाज़रीन, दो बड़ी अहम खबरें आज की इस व्लॉग में आपके साथ शेयर करूंगा। सबसे पहली खबर तो ये है कि जहांगीर तरीन की जानिब से एक बहुत बड़ा कदम जो है वो उठा लिया गया है और इस कदम के बाद उन्होंने ये साबित किया है कि वो आज भी कप्तान के दोस्त हैं और जो दोस्ती है उनके दरमियान उसकी उन्होंने लाज जो है वो रखी है। वज़ीर-ए-आज़म इमरान खान साहब के ऊपर एक बहुत बड़ा खतरा था जो कि मंडला रहा था। इस हवाले से जहांगीर तरीन का ये जो स्टेप है वो खतरा नाजरीन टल चुका है। एक तो इस हवाले से तफसीलात जो है वो आपके साथ में शेयर करूंगा और दूसरे नंबर पर नाजरीन जो तहरीक अदम एतमाद वाला मामला है, नवाज और जरदारी नाजरीन अपनी मौत ये जो जमात है वो खुद ही मर रही है। एक दूसरे के मिन्नते तरले इस वक्त करने में ये लगे हुए हैं। इस हवाले से भी एक बहुत बड़ी अहम खबर है वो आपके साथ शेयर करूंगा। असद कैसर साहब की एक बहुत अहम मुलाकात जो है वो हुई है। ये मुलाकात किससे हुई है, अदम एतमाद के हवाले से क्या तफसीलात हैं, इस हवाले से तमाम तर चीज़ें जो है वो आज के इस व्लॉग में आपके सामने रखूंगा। तो सबसे पहले नाज़रीन जहांगीर तरीन के हवाले से मैं आपके साथ चीज़ें शेयर कर दूं, फिर दूसरे नंबर पर इस मामले पे आता हूं। तो मामला नाज़रीन कुछ इस तरीके से है कि अदम एतमाद की तहरीक लाने के लिए नवाज और जरदारी दोनों ग्रुपों की जानिब से राब्ते किए जा रहे हैं। जहांगीर तरीन ग्रुप के साथ, जहांगीर तरीन के साथ भी राब्ते हुए हैं और इस चीज़ का इकरार नाजरीन जहांगीर तरीन साहब की जानिब से किया भी जा चुका है कि उनके साथ राब्ते जो हैं वो किए जा रहे हैं। लेकिन नाजरीन इन तमाम तर राब्तों या उन राब्तों में जो पेशकश वगैरह की जाती रही है, इन तमाम तर चीज़ों के ऊपर जहांगीर तरीन का ये मौक़िफ़ है कि वो कप्तान के ख़िलाफ़ नहीं जाएंगे और उन्होंने इन दोनों जमातों को साफ इनकार कर दिया है कि वो किसी भी सूरत वज़ीर-ए-आज़म इमरान खान साहब के ख़िलाफ़ नहीं जाएंगे। वो शुरू दिन से इस हुकूमत का हिस्सा हैं और आखिरी दिन तक इस हुकूमत का जो है वो हिस्सा रहेंगे। इसके अलावा उनकी जानिब से ये भी कहा गया है, ख़ास तौर पर जो उनके ग्रुप के कुछ मेंबर्स हैं जो कि मुख्तलिफ वजारतों के ऊपर इस वक्त मौजूद हैं और ये पंजाब की वजारतों पर मौजूद हैं, उनसे जब इस हवाले से बातचीत की गई अदम एतमाद के हवाले से, तो उनकी जानिब से भी इन तमाम तर चीज़ों को डिनाई किया गया और ये कहा गया कि हम कप्तान को छोड़कर कहीं पर भी नहीं जा रहे। और ये जो प्रोपेगेंडा किया जा रहा है कि फलाना वजीर हमारे साथ मिलने को जो है वो तैयार है, ये सिर्फ प्रोपेगेंडा जो है वो किया जा रहा है। अगर हमने इमरान खान साहब को छोड़ना होता तो हम सबसे पहले अपनी जो वजारतें थी वो छोड़ते और जो ये इशारा होता कि हमने जो है वो इमरान खान साहब को छोड़ दिया है। लेकिन जहांगीर तरीन ग्रुप के वज़रा का ये कहना है कि उन्होंने इमरान खान साहब को नहीं छोड़ा। फिर इसके अलावा जब ये बातचीत उनसे की गई कि पीपल्स पार्टी की जानिब से जो ऑफर्स थी जहांगीर तरीन से भी, उनके जो ग्रुप मेंबर्स हैं या जो उनके वज़रा भी हैं, जब ये कहा गया कि पीपल्स पार्टी की जो ऑफर है उसके ऊपर आप क्या देखेंगे, क्योंकि वो तो आपको बड़ी अहम पोजीशंस पंजाब में देंगे, जिसके ऊपर एक और बड़ी अहम दलील जो है वो पेश की गई और ये कहा गया कि पीपल्स पार्टी का अपना वोट बैंक इस वक्त पंजाब में नहीं है और अगर वो पंजाब में पीपल्स पार्टी के साथ मिलते भी हैं तो जो एक उनकी पोजीशन है वो उस पोजीशन से भी जाएंगे। एटलीस्ट तहरीक इंसाफ का वोट है तो हम इस वजह से भी तहरीक इंसाफ के साथ हैं। तो ये नाजरीन एक बड़ी वाज़े तौर पर एक तो उन्होंने अपना बता भी दिया कि वो कहीं पर भी नहीं जा रहे और दूसरे नंबर पर दलील भी दे दी कि किस वजह से वो नहीं जा रहे, क्योंकि पीपल्स पार्टी के पलड़े में भी इस वक्त कुछ भी नहीं है। इसके अलावा नाज़रीन जहांगीर तरीन साहब से जब ये सवाल किया गया कि जो आपसे राब्ते हो रहे हैं और जो दावे किए जा रहे हैं तो इस पर आप क्या कहेंगे, क्योंकि सियासत में इसी तरह से रहता है कि पहले यही कहा जाता है कि हम कहीं नहीं जा रहे, हम कहीं नहीं जा रहे हैं, लेकिन एकदम से ये फैसला हो जाता है और पार्टी जो है वो छोड़ दी जाती है, जिस पर जहांगीर तरीन साहब की जानिब से ये कहा गया कि अव्वल तो वो कहीं पर नहीं जा रहे, वो कप्तान को नहीं छोड़ रहे, लेकिन अगर जब कभी भी वो गए तो इस तरीके से नहीं जाएंगे बल्कि वो खुल्लम खुल्ला इस चीज़ का ऐलान करेंगे और खुल्लम खुल्ला जो है वो सबके सामने जो है वो छोड़ेंगे। इस तरह से नहीं होगा कि बैकडोर राब्तों के ज़रिए जो है वो राब्ते होंगे और फिर उसके बाद सियासतें होंगी। तो अगर कुछ भी इस तरह की अनाउंसमेंट होगी तो वो सबके सामने जो है वो करूँगा। इसके अलावा नाज़रीन कुछ मीटिंग्स के हवाले से कहा जा रहा था कि जहांगीर तरीन और जो उनका ग्रुप है उनकी मीटिंग हुई है और इस पर मामलात जो हैं वो डिस्कस हुए हैं। तो इस हवाले से मैं आपको बताता चलूँ कि जहांगीर तरीन ग्रुप के कुछ अहम रहनुमा जो हैं उनकी आपस में एक गैर रस्मी मीटिंग सी हुई है, वो बाकायदा कोई कॉल अप मीटिंग नहीं थी और उस मीटिंग में जो मौजूदा सूरत हाल थी
اس کے اوپر بات چیت کی گئی تو جو جہانگیر ترین گروپ کے دیگر ممبران ہیں سینئر، ان کی جانب سے یہ فیصلہ کیا گیا ہے کہ فی الوقت جو تمام تر معاملات چل رہے ہیں ان تمام تر معاملات میں خاموشی کی پالیسی جو ہے وہ اپنائی جائے گی، اور اس وقت یہ پالیسی اپنائی جائے گی کہ حالات کو پہلے دیکھو، حالات کس طرف جاتے ہیں، دوسری جو جماعتیں ہیں وہ کہاں پر کھڑی ہوئی ہیں، یا جو حتمی کارڈ ہے وہ کب شو ہوتا ہے، ان تمام تر چیزوں کو خاموشی سے دیکھو اور پھر اس کے بعد جو اپنا فیصلہ ہے وہ کرو، اور اس وقت جو ہے وہ کہیں پر بھی نہیں جا رہے، اپنی پارٹی کے ساتھ ہی جو ہے وہ کھڑے رہیں گے، اور یہی جو بیان ہے وہ جہانگیر ترین صاحب کی جانب سے بھی دیا جا چکا ہے۔ تو یہ ناظرین ایک بہت بڑی اہم اپڈیٹ تھی، کیونکہ اگر جہانگیر ترین کسی طرح سے بھی ادھر ادھر ہو جاتے ہیں تو حکومت کا صفایا چاہے پنجاب میں ہو یا چاہے وفاق میں ہو، حکومت کو گرانا جو ہے وہ پھر ممکن ہو جائے گا، کیونکہ جہانگیر ترین صاحب کے ساتھ کوئی 20-22 لوگ جو ہیں وہ موجود ہیں، اور جب اتنا بڑا گروپ کسی دوسری جماعت میں جائے گا تو یقیناً مزید بھی لوگ اس سے ٹوٹیں گے، تو ظاہر سی بات ہے جو حکومت ہے وہ صرف 15-16 ووٹوں کے اوپر ہی کھڑی ہوئی ہے، تو اگر یہ گروپ ادھر ادھر ہو جاتا ہے تو حکومت یقیناً اس سے گر سکتی ہے، لیکن واضح بیان اور پالیسی جو ہے وہ بتا دی گئی ہے۔ دوسرے نمبر پر ناظرین اسد کیسر صاحب کی جانب سے ایک بڑی اہم ملاقات کی گئی ہے، کیونکہ جو عدم اعتماد کی تحریک ہے اس پر نواز لیگ اور زرداری گروپ جو ہے وہ تمام اس وقت متحرک ہو چکے ہوئے ہیں، اور جہانگیر ترین سے بھی وہ مسلسل رابطے کر رہے ہیں، انکار تو انہیں مل چکا لیکن پھر بھی وہ رابطے کر رہے ہیں، اس کے علاوہ اتحادی جماعتوں سے بھی انکار ملنے کے باوجود بھی وہ رابطے جو ہے وہ کر رہے ہیں، شہباز شریف بھی کر رہے ہیں، آصف زرداری بھی جو ہے وہ کر رہے ہیں، تو ان تمام تر صورتحال کو کاؤنٹر کرنے کے لیے حکومتی جو حلقے ہیں انہوں نے بھی بہت اہم ڈیسیجنز لیے ہیں، اور وہ بھی اس وقت متحرک ہو چکے ہیں، انڈر گراؤنڈ آپ کہہ سکتے ہیں، یعنی کہ پسے پشت رہ کر معاملات جو ہیں وہ حکومت کی جانب سے بھی چلائے جا رہے ہیں، اور یہ کہا جا رہا ہے کہ ایک مرتبہ یہ اس طرح سے عدم اعتماد لے کر آئیں تو ان کو منہ کی کھانی پڑے گی اور ان کی جو سیاست ہے وہ ختم ہو جائے گی۔ دوسری طرف ناظرین اسد کیسر صاحب کی جانب سے پرویز الہی سے بہت اہم ملاقات جو ہے وہ کی گئی ہے، اور اس ملاقات کے اندر ناظرین بہت اہم جو چیزیں ہیں وہ ڈسکس ہوئی ہیں، خاص طور پر عدم اعتماد کے حوالے سے، کیونکہ جو اپوزیشن کا اس وقت پلان ہے وہ پہلے مرحلے میں اسد کیسر، پھر اس کے بعد وزیر اعلیٰ عثمان بزدار، اور پھر اس کے بعد آخر میں عمران خان صاحب کی جانب وہ جائیں گے، تو ان تمام تر چیزوں کو کاؤنٹر کرنے کے لیے حکومتی حلقے بھی اور اسد کیسر صاحب خود بھی جو ہیں وہ ملاقاتیں کر رہے ہیں، اتحادیوں کے ساتھ بھی ملاقاتیں کی ہیں، حکومتی حلقوں نے بھی اتحادیوں کے ساتھ ملاقاتیں بھی کی ہیں، رابطے بھی کیے ہیں، یہاں تک کہ جو جہانگیر ترین گروپ ہے ان کے ساتھ بھی جو رابطے ہیں وہ کیے جا رہے ہیں، تاکہ اپنی جو ایک نمبر گیم ہے وہ ان کی قائم رہ سکے اور اپوزیشن کو جو ہے وہ منہ کی کھانی پڑے۔ تو اس وقت ناظرین یہ تمام تر جو صورتحال ہے وہ چل رہی ہے، اور اگر نواز زرداری گروپ اب کسی طریقے سے اگر وہ یہ عدم اعتماد لاتے ہیں اور ناکام ہو جاتے ہیں تو پھر یقیناً جو ایک مہر ہے وہ ان کے اوپر لگ جائے گی، کیونکہ آلریڈی ان کی جتنی بھی ساری سازشیں یا چالیں ہیں وہ ناکام ہوتی جا رہی ہیں۔ مزید معلومات ناظرین اس حوالے سے جو بھی رہیں گی آپ کے ساتھ شیئر کرتے رہیں گے، اپنی رائے کا اظہار کمنٹ باکس میں لازمی کیجیے گا۔ آج کی ویلاگ سے اتنا ہی، مجھے اجازت دیجیے، اللہ حافظ۔